गोरी बदन ला मैं छू लेतेंव चंदा। दादा, चंदा नहीं, चंदा नहीं, मोर वाली ह बगिया जही दादा, चंदा के नाम। अरे माँ कसम गंगा नहा। सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार। बाकी सब ला ठंडी म ना नहीं निकलत हे भाई स्वेटर। आज हमन बात करबो नॉटी गर्ल और सीजी बिक्कू के ब्रेकअप के बारे म। मैं तो चाहतेच रहें कि काकरो ब्रेकअप होए छपरी मन के, तहाँ ले फिर मैं बजावं मन के बैंड। अउ बात करबो माँ कसम गंगा नहा लेथे ना। ए साले मन बिना नहाए, अभी 4-5 दिन तक बिना नहाए स्कूल या कॉलेज जाही अउ वीडियो कामा बनात हे देखत हा, माँ कसम गंगा नहा लेथे ना। एमन के तो गंगा ला भी मैं नहात हँव। अरे माँ कसम गंगा नहा। चला, अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा अउ करथन यही बक बक। प्यार होगे तोर संग मारे, जान लेना गोरी। ओ सब ला छोड़, पाए हस कि नहीं तेला बता। कहीं ये पता चलत हे, एती कट गे अउ पाएच नहीं हस। प्यार के बात करत हँव पगला, प्यार। नॉटी गर्ल, एक बेहद ही खूबसूरत अदाकार, मालदार, मालदार, मालदार तो पहिलीच ले रहिस हे पगला हो, लेकिन अब अउ टुरा मन लूट लूट के अउ ज्यादा मालदार हो गए हे। जे मन ला नहीं पता होही कि एमन कोन हे, मैं ओमन ला बता देना चाहत हँव। एकर नाम हे सीजी बिक्कू, एकर नाम हे naughty girl, naughty girl, naughty naughty. Instagram म कपल्स मन के जैसे एमन भी वीडियो बनाथे, लेकिन एमन अपन आप ला कपल्स नहीं कहे, भाई बहिनी कथे। लेकिन हमन तो जानत हन कि कहाँ कहाँ गंगा नहात हे एमन। अरे माँ कसम गंगा नहा। एमन भी साथ में व्लॉग वगैरह, एल्बम वगैरह बनाथे और साथ में इंस्टाग्राम में एक से एक रील्स बनाथे। लेकिन अभी एमन के दोनों के बीच में हो गए हे झगड़ा। अब तुमन तो जानत हा, आजकल सोशल मीडिया के माध्यम से, इंस्टाग्राम, यूट्यूब के माध्यम से सब पता चल जाथे। और मैं तो इला खोजत रथंव कि कब ये छपरी मन के लड़ाई झगड़ा होवत हे, ले मैं हा। अरे गलत डॉक्टर पकड़ डारे हस तैं हा। बिल्कुल सही डॉक्टर पकड़, तब जाके तोर सही इलाज होही, तब जाके मोटाबे तैं हा। लेकिन फर्क तो पड़त हे भाई, कुछ न कुछ। नया नया डॉक्टर मन करा नया नया सुई लगवात हे त। एमन के दोनों के बीच का होइस, मैं ओतक डिटेल में नहीं बता सकूं, लेकिन सबूतों और गवाहों को मद्देनजर रखते हुए रोस्ट जरूर कर सकत हूँ। क्या बात है सर, क्या बात है सर। बिक्कू स्टोरी लगा रहिस हे कि देख लो भाई, हम लड़के हैं जनाब, हमारे साथ ऐसा ही होता है, जिसे आगे बढ़ाओ वही धोखा देती है, जिसे मैंने आगे बढ़ने में हेल्प किया वो मुझे अनफॉलो कर दी। तेकर बाद अउ का हे, एती तहाँ नॉटी गर्ल हा स्टोरी लगाए हे फिर। अब तू देख मैं क्या कर रही रे सीजी बिक्कू चक, तेरा इतना औकात है तो कॉल उठा और सामने मिल बे एमसी बेंचो। तेरी दाई के, मेरे से पंगा लेके बहुत बड़ी गलती किया है बे। सपोर्ट की बात कर रहा है, मैं तेरे साथ वीडियो बनाई हूँ तो इतना आगे बढ़ा है। अरे, मोरो साथ एको दू ठो वीडियो बना ले ना वो, का पता महू फेमस हो जाऊं। त टेंशन मत ले, मैं सुई हुई नहीं लगाऊं दादा। ये क्या बात करता है यार? अरे, आजकल के लड़का मन के मत तो टैलेंट हेच नहीं हे, नइच हे टैलेंट। ये चुलगुजी मन के वजह से तो हमन लड़का मन आजकल आगे बढ़त हन। एकर 90,000 फॉलोअर्स म 80,000 फॉलोअर्स मन लड़का मन होही, सिर्फ आँख सेके बर। बाकी 10,000 फॉलोअर्स मन बस लड़की होही। लड़की जात मन खुद एमन ला सपोर्ट नहीं करे भाई। नहीं, नहीं, टैलेंट का हे एमन के म, तेला बतावा। देख ले, डांस करत हे लेकिन डांस स्टेप तक नहीं निकलत हे पैर ले। समझो, समझो, तुम लोग क्यों आगे बढ़ रहे हो, क्यों आखिर लड़के तुम लोग को क्यों आगे बढ़ा रहे हैं? आगे चल के तुमन के फैन मन कैसे कही, "Ma'am, ma'am, I am your big fan, I am your big fan." लेकिन का चीज के फैन? हॉट लुक के। मैं जानत नहीं लागे, यहाँ कोरबा जिला के तो बात नहीं करत हँव मैं, हाँ, लेकिन जांजगीर चांपा जिला म तोर बहुत बोलबाला हे। मैं तोला बस अतका कहना चाहत हँव, ज्यादा अपन आप ला जनवा मत, अउ ये जो डॉक्टर मन करा बदल बदल के नया नया डॉक्टर मन करा सुई लगवाथस ना, एक ही डॉक्टर करा लगवा, नहीं तो फिर साइड इफेक्ट अलग। ना मैं रानी हूँ, ना मेरी कोई कहानी है, फिर भी किस्मत देख, ये दुनिया पूरी मेरी दीवानी है। हाँ। हाँ, दीवानी है। अजी कद्दू, पूरी दुनिया दीवानी है। जे डॉक्टर मन करा सुई लगवात जाथस, ओमन ला जाके पूछ ना, का चीज के दीवाना है ओमन तोर। अउ तब म तोर भरम ह दूर नी होही, त महूँ ह एमएससी करे हँव, थोड़ा थोड़ा सुई लगा जान डारथँव, ओकर बाद तोर भरम ह दूर हो जाही। अक्सर तुमन देखिहा, आजकल जो कपल्स मन रील्स बनाथे, ओमन के जो बीच म ब्रेकअप होथे, त तुमन देखिहा कि लड़कीच मन के गलती पाहा। अउ यहू केस म सेम, हमर सीजी बिक्कू भाई ह बस स्टोरी लगाए रहिसे कि मोला अनफॉलो कर दिस, लड़की मन के ऊपर भी भरोसा नहीं करना चाहिए करके। तहाँ ले नॉटी गर्ल के, पूरा नॉटी गर्ल ह तो ओकर दई बहनी। हमर बिक्कू भाई अतना सीधा साधा है कि दूसर कोई ला गेम खिलात खिलात ओकरे साथ कब गेम हो गे, पता ही नहीं चलिस। लेकिन जो भी है भाई, हमर बिक्कू भाई बहुत सीधा साधा है, एकदम बिल्कुल सीधा साधा। ओतके कस एला गाली गलौज करिस, तभो ले बेचारा चूं चां तक नहीं करिस। त चला, अब बढ़थन हमर अगले हिही बकबक के प्रतिभागियों मन के तरफ। तोरे मया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। नहीं, नहीं भांचा, गोल के तरफ ध्यान दे, गोल के तरफ, ना कि ना, ना भांचा। जेकर करा तैं प्यार मांगत हस ना, ओकर करा ओकर 2000 पैसा मांग लेबे। अपन ये जो हुलिया है ना, जो होली वाला पैंट पहने हस, जो कलर लगे है, ओला चेंज करे बर। कमेंट सेक्शन ला पढ़े है भाई, बिचारी ह कहे है कि ये होली वाला कलर है कके। अरे कम से कम ओला तो चेंज कर ले पगली, मांग ओकर करा एको 2000 रुपया, प्यार मत मांग अभी। ये जो गाना है कि तोर मया ला थोकिन मैं पा लेथूं चंदा, ये गाना लगभग 1 साल होने वाला है और एकर ट्रेंड अभी चालू होत है, अभी वायरल होत है गाना हा। ए मन करा कुछ काम धंधा रहे नहीं, पुराना गाना ल खोज खोज के देखत रथे ये रील्स बनाने वाली मन, ये रील्स बनाने वाला मन खोज खोज के देखत रही का गाना है आखिर जेमा रील्स बनाया जा सकत है। ताहले अउ का बनाइस, ताहले का था ट्रेंड में आ जाथे। वो बात अलग है कि मोरो करा कुछ काम धंधा नहीं है सिवाय मन के बैंड बजाए के काम है। तोरे मया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। अरे माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोला तो अभी भर भर के प्यार मिली पगली, एक आध दो हफ्ता तक पूरा भर भर के प्यार मिली। हाँ, धीरे धीरे कम होत जाही, तेला नहीं कहे जा सके भाई। तोला अभी गंगा नहाए के जरूरत नहीं पड़े, ओ सब कोई समझत हे, कामा नहाबे तेला। रील्स बनइया मन के तो मोला समझे में नहीं आए, पता नहीं शादी हो गे कि नहीं हो गे हे एकर, अउ अगर हो गे हे तो मोर तो टूट गे ना भाई, दिल पगला हो दिल। तोरे गोरी बदन ला मैं छू लेतेंव चंदा। बदन? अउ तोर बदन छुई है, बदन के ये जगह कहीं और। तेकर अच्छा मतीच पहिना ना तुमन, ओ शॉर्ट जींस पहिने तहू ला मतीच पहिना, काबर पहिने हो ओला? अब ए मन ये लेक्चर दिही कि ये सब बोले के पहली ना अपन नजरिया ला ठीक करा, अपन सोच ला बदला। त तुहू मन ये सब बोले के पहली ना अपन आँख से देखा, ना कि कुछ महीना पहली मैं एला रोस्ट करे रहेंव, एकर एक ठा गाना आए रहिस हे, ताला ला लगा डारे हों, चाबी ला गंवा डारे हों। तहाँ ले का धमकी देत रहिस पता है कि अभी जात हँव थाना, तोला पुलिस वाला ह कॉलर ला पकड़ के घसीटत निकालही कहत हे। एकर पहली रील्स मन ला देखा। मैं बस अतकेच कहना चाहत हँव एमन ला, एमन के जो मशीन ह चरचरात हे ना, अगर मैं ये सब मामला म पड़ गए, त ओहू हालत म नहीं रही। चरचरात हे तेला चरचरा के चलन देवा चुपचाप। तुहू मन एंटरटेनमेंट ही तो करत हा ना आदमी मन के, चाहत हा कि नहीं हमन ला आदमी मन देखय कके। महू वहीच काम ला करत हँव, देखात हँव आदमी मन ला, तुमन ला देखात हँव कि नहीं। आने वाला टाइम म तुमन खुद कहिहा, भैया रोस्ट कर देना, मोला रोस्ट कर देना। तोरे मया ला थोरकिन मैं पा लेतेंव राजा। अरे माँ कसम गंगा नहा लेतेंव। थोड़किन नहीं, तोला बहुत ज्यादा प्यार के जरूरत हे। भर भर के ले पगली तैं हा, भर भर के प्यार ला, तब जाके। जेकर करा तैं हा प्यार मांगत हस, ओला बोल, मैं गंगा उंगा नहाय नहीं जाऊं, मोला तैं हा कुछ अउ चीज बनाओ। तोरे मया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। एकरे बर सरकारी स्कूल में पढ़ाई नहीं होय, ई सब चीज के वजह से, ई सब चीज के वजह से। नहीं, नहीं, एमा रील्स बनाए गे हे, त गुरुजी मन का कुर्सी टेबल ला पढ़ाही स्कूल में, हाँ? एग्जाम में नंबर मांगे के जगह मन मया ला मांगत हे काकरो करा। और बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होही त लाइक करा, नहीं पसंद होही तभो लाइक करा। का होगा, डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे हे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मन करही त फॉलो कर दहा। मिलथन अगले वीडियो में।